लगे, जय धरम। जय धरम। तो एम इन्ना मंगू उराँव बसकी और चंदन उराँव मेसाल और चितरंजन उराँव मुड़मा ती पचपद्दा नू बरअर की नाम सरना नू नम्है धरम बहिन गर गे साथ चिआ गे बरचकादम और इदिन निमा गे एकासे महसूस लग्गी कि नम्है इन्ना समाज नू नम्है पुरुष शक्ति रअनर आर गे साथ चिअना चाही कि मा चिअना चाही, ये सोचना और विचारना की बहुत जरूरत रई। इन्ना चाला अड्डा नू एन महसूस नन्दन कि नम्है समाज ता आलारिन चाला अड्डा नू प्रत्येक बृहस्पतिवार के बरना चाही। इय्या ता बहिन गर, खासकर अनिता फोन नंजर बाचा कि दादा, एमा चाला नू बरा और बरचका के बाद नू कुछ रास्ता तेंगा या अगुवाई नना, एमा पद्दन तरा अगुवाई नना गे जल्दी मल बरनर बार की बाचा, तो एन इन्ना बरचकन और इन्ना सचमुच इसन कम बरना, लेकिन अक्कु अगर इय्या ती प्रेरित मनो, होले और बरो। तो ताकि एम बढ़िया से अक्कुन परिक्रमा भजन ननोम, अदी के बाद नू आगे तक करवाई ननोम।